मैं त बने होइस किथों, सब गरीब के रिश्वत खाए पैसा बटोर बटोर के घर म धरे हवय, त का चोरी नइ होही त का निपोर होही? अपन घर चोरी होइस त कइसे टप ले आ गे, कोनो गरीब घर होतिस त। बड़ मन्ना हे गा, अहू पुलिस वाले मन ला का कहिबे। अरे का बतावंव रे, एक रात का घर म नइ हो, सब सामान ले समेट के ले गे। ओखरे तीर ले चोर ह नहाक गे, अपन मन फुसरा मारे सोए रहिसे। मोला तो तोर लड़का ऊपर शक लगथे, अउ कहाँ गे हे वही ह? कहाँ जाहे साले बेवड़ा ह, कोनो कोती होहे। मैं पीहूँ भाई, अउ बिंदास पीहूँ, का कमी हे मोला? मोर ददा पुलिस म हे, हैं? अउ तुहू मन ला संग म पियाहूँ। मैं तो जिंदगी भर तोरे संग घूमहां भाई। अभी पता नहीं चला बेटा, जब खुद कमाबे तब पता चलही। मैं तो सरकार बर नोटिस जारी करते हूँ, नशा बंद कराए बर। सब लूटपाट, क्राइम, डकैती सब तो नशा पानी में होथे। आज मोर घर के सीसीटीवी काबर बंद होगे, मोर समझ नहीं आते। पता बस चला कोन साले चोरी करे हे। साहब, 3 बजे रात कन करिया गाड़ी म इही तीर ले पाँच-छह झन आदमी निकलिस हे। तैं एको झन ला चिन्हे हस? नहीं चिन्हाई साहब, उंखर कोती अंधियार रहिसे, मोर कोती थोकन लाइट पर गिसे। मोर पापा मोर बिहाव करत रहे, बिहाव करते तो इतना घूमे फिरे ल कहाँ पाते हो? बता, मोर पापा मोर चौवन्नी नहीं दे, पढ़बे तो देहूँ कहिथे, कोने निपोर पढ़त रही। मैं तो पढ़हूँ भाई, अउ पढ़त पढ़त नशा घलो करहूँ अउ जिंदगी भर सोहूँ। चुप बे, भारी ज्ञान पेलत हे। हाँ, सोबे तेन बने हे। सर, एक बार अपन लड़का ल फोन लगा के देख ना। हाँ, सही कहत हस, साले बेवड़ा सन घूमत रहिथे दिन भर। ए दे आत हों गा, आत हों, ए दे रस्ता म हों, आत हों। जल्दी आबे साले, घर म चोरी होय, तोला होश नहीं हे। घर म पता चल गे का रे? अबे कोन जानही बे, आधा रात कन तो आए हन। अउ मैं जाहूँ त कोई कुछ मत बोलहू, जेन बोलना रही मैं बोलहूँ, तुमन चुप सुनत रहिहू। ड्राइवर, घर लेग। ऊ साले टुरा आवय बस, घर म इतना मारहूँ। कइसे, कहाँ घूमत रहे बे? घूमे ल गे रहेन गा। साले दारू पिए घूमत हस? कहाँ पिए हंव गा? त गोड़ कइसे अपने अपन कांपत बे? हो जाथे गा कभू कभू। अउ कहाँ गे रहे? घूमे ला। कति बर? लालपुर। नोनी ल स्कूल छोड़े हस? नहीं। रात कन के बजे आए हस? 9 बजे। गाड़ी ल पंचर बनवाए हस? हव। अउ घर म चोरी कोन करे हे? मैं हा। नहीं गा, हाँ, हमन कहाँ अपने घर म चोरी करबो? ये सब तुहर नशा के रे। अब निपोर कभू ना पियंव ना चोराहूँ।